बेबे, जो रात नै वा कहाणी सुणावै थी ना, वा तन्नै अधूरी छोड़ दी। मैं सो गया था अर मन्नै सुणी कोनी। तो आगे की कहाणी भी सुणा दूंगी मेरे भाई, तू चिंता क्यों कर रहा है? मैं के किते चली गई? फेर बेरा के होया, सिंड्रेला जब चुपचाप जा रही थी रस्ता में, तो उसका एक पैर का सैंडल गुम हो गया उड़े ही। हाय, तन्नै और किमे काम कोन्या तड़के पहल्या? ई छोरे नै क्यों बड़ो रही है? चल रे, खड़ा हो उड़े तै। न्यू रात नै बैठाए राख्या यो कितनी देर ती। अरे सुण भी ले मेरी। अरे मैं तो शुभ काम खातर जाऊं हूँ, अर तन्नै सवेरे पहला कलेश कर दिया घर में। के शुभ काम खातर जाओ था, बताओगा मन्नै? दिव्या खातर रिश्ता देखण जाऊं हूँ। इस निरभाग खातर रिश्ता देखण जा है? पहलड़ा नै तो या खागी, क्यों किसे का लाल नै खोवै सै, काले मुंह आली खातर ही। इसमें दिव्या के कसूर है? के बेरा इसके उस गेली संजोग ए ना हो। हो रहे हैं संजोग, छोरा देखण जा नै तो जिसा मिले नै उसे की ए हाँ करे ये। इसकी रांद काटणी है, आड़े घर में या शुभ कोनी, अशुभ सै। मामी, वो तो ब्याह तै पहले ही मर गया, उसमें मेरा के कसूर सै? मेरा तो पहले ही परिवार कोन्या, फिर भी तू मन्नै कोसण लाग रही है। बोलूं ना के करूं, ये तड़के पहला लाल होठ करके बैठ जा तू, शर्म आवै तन्नै किमे? हैं? आड़े की भाणजी सै, बहू कोन्या। तेरा रिश्ता करे नै, जबे मरया है वो निरभाग ही। क्यों रोवाओ छोरी नै? म्हारे पै रोणा गेरेगी या, आड़े खड़्या के देखै सै? जिसा भी मिले ना, उसा टोह आ, सैड़ सैड़ इसकी रांद काट दे। मन्नै ना सुहांदी या फूटी आंख भी इस घर में। बहुत आस लेके आई भगवान आपका चरणां में। घणी कठिनाई तै जीवन चाल रहा है, और अपनी इस बेटी की आप ना सुनोगे तो और कौन सुनेगा? आपने सुननी पड़ेगी, ना तो ग्रंथां पर, भगवान पे सबका विश्वास उठ जावैगा। जे आज भी मेरा मामा निराश होकर आया तो मैं कदे भी तेरे दरबार में नहीं आऊंगी। ग्रंथ और कथाएं कदे झूठी कोनी होया करै। शिकायत भी आप भगवान तै सही ए करो हो, आस भी तो आपनै इस्से तै है। मन्नै आप तै पिछाणा कोन्या। आपनै मेरे ती तो कोनी पिछाणा, लेकिन हर एक इंसान के भीतर एक भगवान होया करै, उसनै तो पिछाण ल्यो, जो बहुत ही दयालु होया करै और हर किसे तै प्यार करया करै। अरे सुणा है के? आगे के? आ गया। रिश्ता देखण गए थे, किमे बणी बात? बात बणी, मैं तो रिश्ता ही पक्का करया, सुथरा छोरा है और बढ़िया घर बार है। ठीक है स्याणा, मैं तो माता रानी आगे हाथ जोड़ू सूं, जिसी पहले टूटी, इसी किसे नै ना टूटियो, और जिसी इब टूटी, इसी सब नै टूटियो। भगवान, बेटी आ गई तू? हाँ मामी। तेरा मामा तेरे खातर एक पढ़्या लिख्या छोरा देख के आया है। अरे तेरा रिश्ता कर देंगे। अर बेटी मन्नै माफ कर दिए, मैं लोगां के भुकाए म्ह आके तन्नै भला बुरा कह्या करती। मेरे तै बहुत बड़ी गलती हुई है, मन्नै तेरे ती बहुत सताया है। के करूं, मेरे बस की बात कोना थी, गरीबी नै बहुत सता राखी थी मैं। अर तू चली जाओगी तो मैं किसनै ताने सुणाऊंगी? हैं? अपणा नहीं सुणाया जा। अरे, तू रो दिव्या, क्यों? के बात है? चिंता ना करे, तेरी मामी तेरे गेल है। स्याणा, समझाओ नै इसनै। रो ना बेटी, खुश होण के दिन आ गए। इसके जाए तेरा भी घर बसेगा। हाँ, इसके जाए पीछे अपणा आंगण खाली हो जाएगा। उसे बात खातर मायूस हो रही है या। रो ना बेटी, रो ना। अर्जुन बोले श्री कृष्ण भगवान तै, अक मनुष्य न चाहते हुए भी जबरदस्ती लगाए हुए किससे प्रेरित होकर इस पाप का आचरण करै है? मतलब महाराज जी? मतलब यो है, एक शरीर में रजोगुण हो है और उस तै आदमी की काम वासना प्रकट हो है। उसके वशीभूत होकर जो बंदा काम करे है और पाप करे है ना, वो सबतै बड़ा पाप हो। और जिसने रजोगुण त्याग दिया, उसकी नैया पार हो जाए है। आगे पूछ, के कही फिर अर्जुन ने? के हो गया? बाजता कोन्या के पी? अर्जुन के कहवै था इब, अड़ै इसे इसे आदमी आके बैठ गए। मतलब, कौन आ गया? महाराज जी, मैं गुंजन। तन्नै तेरा नाम बताण की के जरूरत सै गुंजन? तन्नै कौण कोन्या जाणदा? जिस तरह तेरी माँ के एक एक ठुमका पै लोगां के दिलां के 100-100 टुकड़े होया करदे ना, उस्से तरह जिब तू डांस करै है तो सारा का सारा शहर जाम हो जा है। बता गुंजन, मन्नै किमे गलत कही? ना ना जी, ठीक कही आपने। ठीक है महाराज जी, मैं चालूं। गुंजन, तू चाल पड़ी, तन्नै बताई कोनी किमे काम आई थी? आई तो अड़ै गीता का उपदेश सुणन ताईं थी, फिर के करूं, मेरे आण तै पहले तो मेरी शोहरत पहुंच गई। इब तो अड़ै तै चालना ही ठीक सै। फिर आई है ना, तो सुन के जा, बिना सुने ना जा। इन्नै कित मंदिर में बैठावै है, सारा गाम खिलाफत हो जाएगा तेरे तै। संदीप, इसका शरीर के काम करण लाग रहा है, वो चीज ना देखे, इसकी आत्मा देख, पवित्र है। तू गीता नै साधारण ग्रंथ ना मानै, यो भगवान का देवड़ा उपदेश है। और इसती तो हर प्राणी नै सुणना चाहिए, और अधिकार भी है। महाराज जी, के बड़ी बड़ी बात मारण लाग रहे हो? गाम राम उठ के आ गया ना, उनती के जवाब दोगे? आंख्यां में ढीठ आ जाएंगी। के उपदेश दोगे? ये धरे के धरे रह जाएंगे। डट जा संदीप। गुंजन जी, आप टेंशन ना लो। केपी, तू पढ़ना शुरू कर, मैं आप सुलट लूंगा। अर्जुन ने श्री कृष्ण भगवान से फिर से पूछा कि हे माधव, बेबे। हाँ। होली तैयार? होगी तैयार। बेबे, 2 घंटे में बरात आ जाएगी अर तू हमनै छोड़ के चली जाएगी, फिर मन्नै कहाणी कौन सुणावैगा ये? ये तो रीति रिवाज है, बेटी बाप के घर कोनी रह्या करे। एक दिन उसका ब्याह होके और वा ससुराल चली जाया करे। माँ! ओ बाबू! माँ! क्यों रुक्के मारै, के हो गया? नाश हो लिया। ईब के हो गया? ओ के था, बारात आवै थी, एक्सीडेंट हो गया और वो दूल्हा मर गया उसमें। हे भगवान, मन्नै कितनी उम्मीदां तै इस ब्याह की तैयारी करी थी। मन्नै सोचा था कि इसका ब्याह करके मेरे बेटे का ब्याह करूंगी मैं, पर सारी उम्मीदां पै पाणी फिर गया। इस घर में खुशी आण आली थी, फिर वो ही अंधेरा हो गया। बेरा नी या मनहूस किस घड़ी की मेरे घर में बड़ी थी। जड़ै जड़ै पां टेकै है ना, उड़ै आग लाग जा है। इब मेरे बालकां का के होगा? बस भी कर, इसमें इसका के कसूर है? क्यों ताने देण लाग रही है? कोसूं ना और के करूं मैं? जिस दिन तै या मेरे घर में बड़ी है, खुशी मेरे घर में आण का नाम नहीं लेंदी। ना या मरदी अर ना जिंदी। बेरा नी इसकी किस्मत में कितने की और मौत लिखी है। दोयां नै तो खागी या अभागण। लिकड़दी क्यों नहीं मेरे घर तै या? हे भगवान, मेरी डोर इब तेरे हाथ में है, बचा ले मन्नै, ना तो मैं मर जाऊंगा। हाँ तो मर जा, मैं भी तेरे साथ मर जाऊंगी। इसी जिंदगी जीण का फायदा भी के है? और तू किसकै आगै अपणा दुखड़ा रोण लाग रहा है? इस मूर्ति कै आगै? यो किसे की भी ना सुणै। यो सिर्फ नाम का भगवान है, किसे की भी नैया पार कोनी लगावै, किसे की भी नैया पार कोनी लगावै। आप जद भगवान तै शिकायत करण लाग रहे थे ना, तो मैं सुणन लाग रहा था। अजीब ए बात सै, जो उम्र हांसण खेलण की होया करै, उस उम्र में इस चेहरे पे इतनी उदासी। परेशानी जी उम्र देख के कोनी आया करै। तो नू उदास होण तै परेशानी चली जाओगी? तो और इंसान कर भी के सके है? सूखे झरना आगे हाथ फैलाण तै इंसान की प्यास कोनी बुझ्या करे, और इन मूर्ति आगे रोण का कोई फायदा कोनी। ये भगवान का मंदिर है, इसका आगे ना रोऊं तो और किसका आगे रोऊं? मैं तो आप तै नू कहणा चाहूँ था, आपां नासमझ हां। भगवान नै इन मूर्तियां में, पहाड़ां में, मंदिरां में, नदियां में टोहंदे हांडां, लेकिन असली जगह तो भगवान की मन में है। आप अपणी आंख्यां तै देखो, के बेरा आपनै मेरे अंदर भगवान दिख जा। अगली गली में मेरा घर सै। हाँ तो सही है, मैं भी चाल पड़ूंगा। ना ना, जै कोई मेरी गली का देख लेगा तो फिजूल की बात बनावेगा। और आपकी और मेरी कोई जाण पहचाण भी तो कोन्या। पिछली बार मिले थे रे, जब पहचान हो गई थी, और आज आप ती जाण भी लिया। आप समझण की कोशिश करो और आड़े ती उल्टे चले जाओ। विशाल नै हमेशा आगे बढ़ना सीख्या है, चाहे रास्ते जिंदगी के हो या शहर के। जीने लगा हूँ पहले से ज्यादा, पहले से ज्यादा तुम पे मरने लगा हूँ। आप? हाँ, मैं। आप आड़े क्यों आ गए? के करूँ तो? गाम आळां नै थारा मंदिर में आणा तो बंद कर दिया, लेकिन मेरा मन नू कहै अक थम ठीक सो, लेकिन थारै इतराज हो तो मैं चला जाऊंगा। नहीं, नहीं, आ जाओ आप। हैं? अंदर आ जाओ। यो कौन गया? ये जो मेरे डांस के प्रोग्राम कराया करे ना, उनका लड़का था। घुट्टी सुट्टी ले लिया करे, जाते आ रहा था। फिर ठीक सै जी, इसमें आपकी के गलती है? नू कहा करे, जिसी संगत हो ना, उसी रंगत आए जाया करे। दुनिया नै मेरे काम तै और मेरे कपड़्यां तै मेरा कैरेक्टर जज कर रख्या है। आप एक पहले इंसान हो जिसनै मैं गलत ना ठहराई। देखो गुंजन जी, मैं तो एक ए बात कहूँगा, इंसान कोई भी गलत कोनी होंदा। जो पूर्व जन्म में आपां नै करोड़े हो ना, उनके हिसाब तै आपां नै जन्म मिल ज्या है और उड़ै तै आपां शुरू हो जावां। लेकिन कुछ पल हो हैं जो आपां आच्छे कर जावां, जिस तरह आपका मंदिर में आणा, भगवान के प्रति थोड़ा हा जागरूक होणा, तो मतलब सोना हो है जिस तरह उसकै काई लाग जा तो क्यों सोना कोनी रहंदा। इस तरह है आप हो, आपकी आत्मा पवित्र है। मेरा दिल कहै है आप पवित्र हो। और भगवान नै बस मेरे तै एक जिम्मेदारी ला दी, या बेरा कोनी मेरी भावना बन गई, हर इंसान नै मैं जागरूक करूं भगवान में भक्ति करण खातर। और मैं भी नू आया हूँ, आप दो टेम माला करया करो, भगवान में ध्यान धरया करो, बस आपकी नैया पार हो जाएगी। इसका मतलब आप मन्ने भी गीता का उपदेश दोगे? हाँ, मैं गीता का उपदेश दूंगा आपनै। लोग तो उड़ै मंदिर में सुणै हैं, मैं अपने घर नै सुणवा दूंगा, जाए तो आया हूँ। संदीप आण लाग रहा है, वो बांच देगा, और कोई भी आपका बात समझ में नहीं आओगी तो उसनै मैं खोल के बताऊंगा। ठीक सै, आप मन्नै ले चलो, भीतर ले चलो, चलो। और राममल नै छोरा बताया दिव्या खातर, देख के आवां हां। कितने के छोरे की लाइन लगा होगा, या तो बटेऊ खाणी होगी। अरे उसकी रिश्तेदारी में है, बढ़िया छोरा है। ठीक सै, वो छोरी नै बेरा नी लागणा चाहिए, देख्या जा, काट दे रांदे। मामी, मन्नै तो सारी बात सुन ली, अर मेरी खातर लड़का देखण की कोई जरूरत कोन्या। मन्नै छोरा पसंद कर राख्या सै और उस्से गैल ब्याह करूंगी। आए छोरी, तेरै जमा भी शर्म कोनी के? क्यों मेरी पगड़ी पर दाग लागण रही है? चुप है, जाए छोरी, तेरा काम कर ले तू। इसके माँ बाप मरया पाछै जिम्मेदारी अपनी है इसकी। हो रही है जिम्मेवारी, इसनै आप पसंद करे है ना छोरा, कटण दे ना रांदे, दे दे धक्का, ब्याह तो तन्नै करणा ही सै। तो छोरा के बेरा किसा होगा? ओ तेरी रे, तन्नै देखे थे ना दो दो सरवणे, गेर दी पारे, खागी उन्नै तै या। के बेरा इसे छोरा में भलाई हो इसकी। स्याणी, बात तो तेरी भी ठीक सै। मन्नै तो गुस्से गुस्से में न्यूए कह दी। के बेरा इस छोरे के लिए इसके भाग जुड़ रहे हों। एक काम कर, दिव्या तै न्यू कह दे, एतवार नै आ जा छोरा, और आपां बात कर लेंगे, जितना जल्दी हो सकेगा उतना जल्दी इसका ब्याह कर देंगे। हाँ, समझ में आ गई ना मेरी बात ही? समझ में आ गई मेरे तो। ठीक सै तो बात कर लूँगी मैं उसतै, और उन्हें बुला कर, और इसके कर के हाथ पीले, टपा इस नाड़ तै, अपने भी दो छोरे बैठे हैं। ब्याह कोनी करां, अगले तै खोल लिए, चुन्नी उड़ा के भेजांगे। ठीक सै। घणे चोचले कोनी करने आपां नै। कर ल्यूँ बात ही मैं उसतै। कर ले। आज ये फूल भी मुरझा गए, क्योंकि इन्हें बेरा पट गया कि इस दुनिया में कोई म्हारे तै भी खूबसूरत सै। मैं तो न्यू सोचण लाग रही हूँ, अक या हकीकत सै या कोई ख्वाब, कि मन्ने भी कोई इतना प्यार करण आला मिल सके है। था तो यो ख्वाब ए मेरे खातर भी, लेकिन जब तै तेरे हाथ मेरे हाथां में आए हैं, यो हकीकत बन गया। इब मैं तेरे सारे ख्वाब पूरे करना चाहूँ हूँ जो तन्ने देखे हैं, क्योंकि मैं तेरे तै प्यार इतना बेपनाह करण लग गया। दिव्या, मन्ने और किमे भी कोनी दिखदा तेरे अलावा। जीने लगा हूँ पहले से ज्यादा, पहले से ज्यादा तुम पे मरने लगा। के चाल रहा है यो? किसका इंतजार करण लाग रही तू? जिसते मैं प्यार करूँ हूँ, उसकी गैल आज मेरा ब्याह है। ब्याह है? आ गया फिर? ना, आण पे ही होंगे, फंस गए होंगे कड़े। थोड़ा टेम लागेगा, पर जरूर आओगा वो। तड़के तै लेके सांझ के 4 बज गए, आ गया के वो बींद तन्ने लेण नै? अड़ै चक्कर काटण लाग रही चुड़ैल की ढाले। कही थी मन्ने तेरे ती उस दिन, नाक कटवाओगी म्हारा या। कटवा। तन्ने भी हाँ मिला दी इसके। कटवा दी नाक तो इसने। इब तन्ने न्यू बेरा है, कौन था, कित का था? ना, बस उसका नाम बेरा है, विशाल नाम है, और उसका फोन नंबर है मेरे पे, और मन्ने मंदिर में मिल्या करदा। तो फिर मिला उसका फोन? मेरे मुंह कानी के देखै है, फोन मिला? ना भाई, सवेरा का फोन मिलान लाग रही हूँ, उसका फोन बंद आ रहा है। मन्ने डरती ने ना बताई कि तम मन्ने रोला करोगे। दुख इस बात का है कि जिसते मन्ने खुद प्यार करया, उसने भी मेरे तै धोखा दिया। ए भगवान, यो दिन देखण तै पहले मैं मर क्यों ना गई? ठा ले भगवान मन्ने, इक्कड़ मुंह की शकल देखण तै पहले। आए माँ, किमे तो या कर्मा की मारी, अर किमे या न्यू दुखी। थम सारे तो न्यू गेले ना पड़ो इसके, आ जागा। घणी बेरा हो तन्ने, मन्ने लागे तेरी भी राय में है। इस छोरे का क्यों मारण लाग रहा तू? इस कड़मुही ने क्यों ना काढदा घर तै? मेरा घर बर्बाद करण लाग रही है। मेरे बालकां का हाथ लगाण की कोई जरूरत नहीं है, बता दी है तेरे ती। माँ, बाबू ने तो मेरा आज थप्पड़ मारया है, तो तेरा कितना जी दुखी पाया है। अर इसने थम कुकर राखण लाग रहे ठोकरां पे, या के किसे की बेटी कोनी? तो मैं के करूं बेटा, दुखी पायोड़ी कर रही हूँ ना, मैं इसने कह के राजी कोना। राममल अर तेरा बाबू छोरा देखण जा थे, या फट दे ही न्यू बोली, मैं जिस छोरा तै प्यार करूँ ना, उसका गेला ब्याह करूंगी। सारे गाम में न्यू हो रही है, अक आज हनुमान की भाणजी का ब्याह है, और कुणबा आले आण लाग रहे कन्यादान घालण, उन्हें के जवाब दूं, अक बटेऊ कोनी आया। स्याणी तू डट जा, मैं दुकान में जाऊं हूँ और जहर ल्याऊं हूँ, सारे खा पी के मर जावांगे, म्हारा ही बीमारी तै पैंडा छूट जा। बाबू, थम डट जाओ, बेबे, जा भीतर। बैठ जाओ तुम। के बैठ जावां? इसके माँ बाप तो मर गए, म्हारी छाती पर छोड़ गए इसने। बाबू, थम मन्ने न्यू बताओ, इसकी जिंदगी में इतनी अड़चन आण लाग रही है। न्यू कहा करें, प्रकृति में देव हैं तो दानव भी हैं। थम एक काम करो ना, इसकी कुंडली दिखा लो किसे बामण ने बुला के। जिसकी कुंडली देखनी उसका नाम तो बताओ। दिव्या है जी। जन्म तिथि? जी, 2 फरवरी सन 2000, शाम के 5 बज के 40 मिनट। या छोरी तो मांगलिक है। पंडित जी, मांगलिक हो तो कोई दिक्कत होया करे? भाई, दिक्कत ए दिक्कत सै। मांगलिक ए छोरा टोहणा पड़ेगा, ब्याह में अड़चन आवैंगी। जब मांगलिक लड़का ना मिले तो क्या हो जी? मांगलिक लड़का नहीं मिले ना, तो उनका गृहस्थ जीवन कोनी चाले। दोनों में कौन सा न कौन सा जरूर मरे। जद्दे तो उन दो छोरा के लिए बनी, वे मांगलिक कोनी थे। पंडित जी, हम तो इब ती अंधेरा में थे। दिव्या का दो बार रिश्ता कर लिया अर दोनों छोरे मर गए। कोई मांगलिक लड़का हो तो बताओ, यो रिश्ता कर दे हम छोरी का, इसका गृहस्थ जीवन सुधर जा। थम तो फिर भी घूमते फिरते रहो हो, बताओ कोई लड़का। हाँ, है एक छोरा, तम बातचीत कर लियो, मेरे धोरै मंदिर में रहा करे। दिव्या, तन्नै मेरे तै ब्याह करके ना बहुत बड़ा उपकार कर दिया। उपकार जानबूझ के किया जाया करे, जाणे अनजाणे में तो गलती होया करे। मतलब? मैं समझा कोनी। मन्ने इब बेरा लाग गया है कि आप देख कोनी सको। दिव्या, किसी बात करण लाग रहे हो आप? आपका मामा तो नू कह था अक मन्नै सारी बात बता दी मेरी बेटी ती। ना, मेरे तै किम्मे कोनी बताई। दिव्या, या मेरे बहुत बड़ी गलती होगी, लेकिन जो रिश्ता झूठ की बुनियाद पर धरया जा ना, मैं उसनै शादी कोनी मानदा। आपका मानण ना मानण तै के होवै है? यो रिश्ता तो सच्चा है कि आप मेरे पति और मैं आपकी पत्नी, और इसके अलावा कोई दूसरा रास्ता भी तो कोनी। दिव्या, तेरे गेल जो होया है ना, यो एक मजाक है, शादी के नाम पर कलंक है। यो रिश्ता मैं तेरे गेल धक्का जोड़ना कोनी चाहता। तू जाणा चाहे तो जा सकै है, मेरी तरफ तै आजाद है। औरत की जिंदगी में तो पिंजरे पिंजरे लिखे हैं। आप कौन हो आजादी देने वाले? वक्त बदले है तो वक्त के साथ पिंजरा भी बदल जा है। बचपन में माँ बाप के पिंजरे और शादी के बाद पति। दिव्या, यो घर है ना, तेरे खातर कदे पिंजरा कोनी बणै। बस इसमें तू रहणा चाहवै तो मन्नै बड़ी खुशी होगी, और तू जाणा चाहवै ना तो जा सकै है, मैं तन्नै कदे भी कोनी रोकूं। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। गुंजन जी, घर पर हो के? आप इस टाइम पर? आज तो आपकी सुहागरात थी, आपने घर ना रहना चाहिए था। सुहागरात? वा तो शुरू होने तै पहले खत्म होगी। फिर भी गलत होया उसकी गेल्या, पर आपने इस टाइम पर आड़े नहीं आना चाहिए था। वो भी आपकी पत्नी है। अगर तन्नै मेरा आड़ै आणा गलत लाग्या है ना, तो कोई बात कोनी, मैं चल्या जाऊं। ना ना, गलत कोनी लाग्या मन्नै। चलो, आ जाओ। मैं बैठूं कोनी, मन्नै किमे चीज की जरूरत सै। बताओ। के दारू का जुगाड़ हो सकै है किमे? मिल सकै है बोतल? क्यों तेरे धोरै तो बैठ बैठ के पींदे रहे हैं, और गांव में मैं जाऊंगा तो मेरी बदनामी हो जाएगी। आप और नशा करोगे? पर आप तो कदे दारू पिया नहीं करते। लेकिन आज पीणा चाहूँ, मेरा दारू पीण नै मन करै है। दारू की तासीर जाणे बिना, पवन जी, उसतै दोस्ती ना करो। या दिल के गमां नै भुलांदी कोन्या, उननै उभारै है। या तो बस खुशी के टाइम पे पीण की है। खुशी का बहाना रहा यार मेरे पे, आज मेरी शादी कोनी थी। चलो तो, आज तो आपके भीतर दारू पीण की इच्छा पूरी बण रही है, आज मैं पियाऊंगी आपको। दिव्या, ठीक सै? कौन दिव्या? किसकी दिव्या? बेटी, तन्नै मेरे ती कोनी पिछाण्या के? मैं तेरा मामा रहा यार। क्यों, आप मन्नै भी आंधी समझो के? मैं आंधी थी जब आपके घर रह्या करती, आपनै पहचान ना पाई मैं, पर इब आपनै बहुत अच्छे तरीका तै पहचानू हूँ, क्योंकि मेरी आँख खुल गई। दिव्या, मन्नै नू लागै है तू अपणा मामा तै नाराज सै। कोई कोनी मेरा मामा मुमा। जे आप मेरा मामा होते तो मन्नै नू कुएं में धकेलते के, एक आंधा की गैल ब्याहते के मन्नै? बेटा, तेरी जन्म कुंडली इसी थी। आग लगा दे ऐसी कुंडली में, जिसने मेरी जिंदगी का सुख चैन छीन लिया, और थम कुंडली की दुहाई देओ हो। मैं लाचार था बेटी, ज्योतिषी नै यह सलाह दी थी। वही ज्योतिषी मन्नै भी मिला था और नू बोल्या, जे इस जिंदगी में तन्नै तेरे मामा मामी की शकल देख ली ना, तो तेरी जिंदगी बर्बाद हो जाओगी, बर्बाद। चला जा तू आड़े तै। दिव्या, घर नै हो के? हाँ। या काजल है, ध्यान तै घालिए। कोई खूबसूरत लुगाई है ना, खुद की उंगली तै काजल घालै थी, अर उस्से की तेज निगाह तै उसकी आंगली कट गई। और या बिंदिया है, जिस तरह आसमान में चांद अच्छा लाग्या करै ना, नुए तेरे माथा पे सुथरी लागेगी। अर ले, या साड़ी है, इसमें तू बहुत खूबसूरत लागेगी। आपनै किस तरह बेरा? जो मेरा बीत्या हुआ कल था ना, उसमें मैं सुंदरता देख्या करदा। ये महसूस करूँ हूँ, तू सच में बहुत खूबसूरत है। ऐसे के देख रहे हो? कैसी लग रही हूँ मैं? या साड़ी तेरे बदन पर कसूती जचा है। मतलब, साड़ी अच्छी है या मैं? और तू इस साड़ी में कसूती अच्छी लागे है। इस बदन पर तो है ना, अगर हवा भी टच कर जा, उसमें भी आग लग जा। आप मेरे तै हमेशा नुए प्यार करोगे ना? प्यार करूँ हूँ, और नुए प्यार करता रहूँगा हमेशा। उठो आप। चलो। कौन है? हाँ भाई। 100 रुपये दिए, मंदिर खातर दीवा बाती लेणी है, खत्म हो रही है। 100 रुपये? हाँ। भाई संदीप, ये मन्नै तो दिखदा कोनी सा, 100 का, काढ ले तू, ले ले। ले लिया भाई? हाँ भाई, ले लिया। ठीक सै तो। ये ढंग से घाल ले गोज में, कदे किते गेर दे। भाई संदीप, जो अपनी किस्मत में है ना, वो तो किते जा कोनी, और जो अपने कर्म में है नहीं सै ना, वो अपने धोरै रह कोनी। ठीक सै तो मैं ले आऊँ, फिर आरती पूजा का भी टाइम हो है। ठीक सै भाई, लिया। नो है, फिर कर दें टाइम तै आरती, मौसम भी खराब सै। ठीक सै। देख, कितना अच्छा इंसान सै, और लोग इसने लूट लूट खाण लाग रहे हैं। इसा लागे है दिव्या, अब तो तन्ने तेरे जमीर ते भी कह देणी चाहिए कि इसने अपना ले। दिव्या? हाँ। के हो गया? दराती लागी मेरी आंगली में। दात्ती तो सिर्फ काटण ए आवे है। और आपने के आवे है? मन्ने? जो कट रहा हो ना, उस दर्द ते खत्म करना। कौन? दिमाग लगा, इस तरह तेरे घर में कौन आ सके है? विशाल। हाँ। कड़े से है? और पवन? मैं तो बढ़िया हूँ। मन्ने तेरे ते ब्याह में कोनी बुलाया, तू नाराज तो नहीं है? मैं तो देख कोनी सकदा, और तू देखा तेरी भाभी ने, तो सारी नाराजगी तेरी दूर हो जाएगी। दिव्या, देखियो हमरा दोस्त विशाल। राम राम जी। इसके पिताजी के है ना, मेरे पे बहुत एहसान है। इस मंदिर में है ना, इन्हें छोड़ राख्या हूँ मैं। छोड़ ना यार पवन, तै भी के बात न लेके बैठ गया। नहीं यार। दिव्या, इसका सामान है ना घर ना ले चल, और रोटी पानी बना ले चल। अरे नहीं नहीं, मेरा सामान तो होटल में है, मैं तो तेरे तै उए मिलण आ गया था। कमाल करे है विशाल, जिद मेरा कोई सहारा नहीं था ना, जिद तो तू आड़े रहा करता। ये मेरे ती सब किमे दे दिया भगवान ने, तेरी भाभी भी है। दे बा, दिमाग ना खराब करे, होटल में दे वो सामान लिया अपना। आप क्यों जिद कर रहे हो? इन्ने होटल में अच्छा लागे है तो उड़े ही रहण दो। अरे तन्ने कोनी बेरा दोस्ती के हो है। देख विशाल, जे तू जाओ ना तो तन्ने तेरे दोस्त की कसम लागे, तन्ने आड़े डटना ही पड़ेगा। अरे बस बस, तू इतनी जिद्दी करे है ना तो मैं रुक जाऊंगा। शाबाश, ये हुई ना बात। कित गई तेरी भाभी, गई के? वो रोटी राटी की तैयारी कर दी होगी। विशाल, तन्ने मेरे घर ना रुकना चाहिए था। के करूं यार, पवन ने अपनी दोस्ती का वादा दे दिया था। तो कोई भी बहाना भर के जा भी सके था आड़े तै। के करूं दिव्या, तेरा चेहरा देख के ना मेरे दिल के अरमान जाग गए थे और मैं उसने नाटना भूल गया। अरे तू तो सिर्फ वादे भूल्या करता, तन्ने याद है उस दिन? मन्ने सब किमे याद है दिव्या। जब मैं अपनी बात मेरा बाबू तै करण गया तो उसने हार्ट अटैक आ रहा था। मैं इन सब चीज़ां में उलझ गया और जद उल्टा आया ना तो मेरा हाथ तै सब किमे छूट चुका था, मेरा प्यार का गला घुट चुका था। लेकिन मैं बहुत खुश हूँ, मन्ने पति के रूप में देवता मिल रहा है। दिव्या, लेकिन तन्ने मेरे बारे में तो किमे सोचना पड़ेगा। विशाल, अपनी जुबान पे लगाम दे। मेरा बारा में इसा उसा कुछ सोच भी मत लिए। जब मेरे ऊपर किसी का अधिकार भी कोन था, जब मन्ने तेरे तै हाथ भी कोन लगाण दिया, अब तो मेरा पति का अधिकार है मेरे ऊपर। तू इसा विसा सोच भी क्यूकर सका मेरा बारा में? तेरी भलाई इस्से में है, तू इस घर तै निकल जा। दिव्या, दिव्या, दिव्या। तू? हाँ, चिंता ना करे, मैंने पवन ती नींद की गोली दे दी। नींद की गोली? क्यों, क्या खातर? नींद की गोली तो मन्ने ज्यांतै दी है ताकि वो तेरा और मेरे बीच में नहीं आवे। लुगाई का इज्जत सबसे बड़ा गहना हो है। अर मन्ने तेरे ताई पहली भी कही थी, मेरे लवे ना आवे। क्यों मेरी हंसदी खेलती जिंदगी में आग लगावे है? तू अड़े तै चला जा। दिव्या, मन्ने तेरे तै बात करनी है। मन्ने तेरे तै कोई बात ना करनी। तो मैं के करूं? जब भी आंख बंद करूं, तेरी तस्वीर आके खड़ी हो जा मेरे स्यामी। हाथ जुड़वा ले, मेरा ब्याह होगा और मेरा पति ने मैं सब कुछ मानूं। तो मानी जा तू तेरे पति ने सब किमे, किसे ने के बेरा पाटेगा के मैं आड़े आया था। और तन्ने खिलौना समझ राख्या है के? जी मर्जी आया खेल लिया और जी मर्जी आया नोच दिया। जा यां तै। इस थप्पड़ का बदला मैं जरूर लूंगा दिव्या। जा, तेरे तै होवे जो कर लिए। विशाल, तू मन्ने आड़े क्यां तै ल्याया, के बात होगी? पवन भाई। हाँ। ये ले, ये नींद की गोली, और हो सके ना तो ये ना खाइए तू इब आगे तै। नींद की गोली? मैं कदे खांदा तो कोनी। तू खांदा कोनी भाई, लेकिन तेरे ती खुआई जा है। खुआई जा है? कौन खुआ मेरे ती? दिव्या। मेरे ती वा क्यों खुआओगी भी नींद की गोली? क्योंकि वा मेरे गेल्या पिछला जो गुजारे होड़ा टेम है, उसने दोबारा लेना चाहो थी। तेरे गेल्या गुजारोड़ा टेम? मतलब मैं समझा कोनी। पवन भाई। हाँ। तू मेरा सच्चा दोस्त है। हाँ, सच्चा हूँ। इब मैं तेरे तै किमे छुपाऊं कोनी। मैं और दिव्या एक दूसरा तै प्यार करया करदे, और म्हारी बात इतनी आगे ती चली गई थी, म्हारे दोनों का ब्याह होण आला था। लेकिन मन्नै बेरा पाट्या कि या बदचलन है, ज्यांतै मैं नाट गया। बता, चुप क्यों हो गया? सारी सुणूंगा मैं। इब मैं तेरे धोरै उल्टा आया, तेरे तै मिलण, तो दिव्या के पुराणे अरमान जाग गए। और आज रात नै तो पवन भाई, उसनै बिल्कुल सारी हद पार कर दी। लेकिन मन्नै तेरी दोस्ती देखी, जो बिल्कुल सच्ची और गंगा की तरह पवित्र थी, तो मैं मेरे कमरा तै उसकै धक्का मार के उल्टा लिकड़या। पवन भाई, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं हूँ, इन बात नै बिल्कुल दबी दबाई रहण दिए, क्योंकि तेरी जिंदगी में अंधेरा है, जिस तरह कटे उस तरह काट लिए। और इब मन्नै इजाजत दे दे, मैं आड़ै कोनी रहना चाहता। जब मैं उसकै आगे रहा तो बेरा ना वा के कर देगी तेरे गेल्या। आज तेरे ती नींद की गोली दी है, तड़कै वा तन्नै जहर भी दे सकै है। नुगरा माणस आँख बदल जा, समझदार की मर हो सै। दिव्या। हाँ जी। मैं तेरे तै बात पूछूं ना, उसका हाँ या ना में जवाब दिए। ठीक है। तू ब्याह तै पहली के विशाल नै जाण्या करदी? हाँ। के तू उसतै प्यार भी करया करदी? हाँ। थम दोनों है ना, एक दूसरे तै ब्याह भी करणा चाहो थे? हाँ जी। दिव्या, देखियो हमारा दोस्त विशाल। राम राम जी। आप क्यों जिद कर रहे हो? इन्हें होटल में अच्छा लगे तो उड़े ही रहने दो। औरत की जिंदगी में तो पिंजरे पिंजरे लिखे हैं। आप कौन हो आजादी देने वाले? वक्त बदले है तो वक्त के साथ पिंजरा भी बदल जाए है। छी, ये मेरे समझ में आया, तन्नै मेरे तै ब्याह क्यों करया था, उसका प्यार भुलाण खातर। ना, यो सब झूठ है। तेरे मन में चोर था, तू बेवफा है। विशाल अपणा इरादा में कामयाब कोनी होया, ज्यांतै उसने झूठ आपके सामने सच बना के साबित करा और आपकी नजरां में मेरे ताई गलत ठहरा दिया। और रात ने तो उसने सारी हद पार कर दी, मेरे साथ जबरदस्ती करने की कोशिश करी। उसने अक तन्ने? झूठ ना बोले दिव्या, तन्ने मेरे ती नींद की गोली कोन दी? आप मेरे बारे में ऐसा सोच भी कैसे सको हो? मैं कदे भूल के भी ना कर सकूं यो। ना दिव्या, भूल तेरे पे कोनी हुई, भूल मेरे पे हुई है। तेरी सारी गलती माफ करके ना, तेरे ते ब्याह करके। अरे मैं आंधा तो था ए, तेरी झूठी प्रेम कहानी सुणन तै पहल्या। भगवान ने मैं बहरा क्यों ना कर दिया? आप समझण की कोशिश करो, मन्ने मेरे सुहाग की कसम। मैं कुछ भी कोनी सुणना चाहता। बस, तू चली जा, चली जा। साथिया संग रहेगा तेरा प्यार। मामी। दिव्या, तू न्यू किस तरह आ गई? हाँ? मैं अपनी मर्जी तै कोनी आई, उनने घर तै निकाल दिया मेरे ताई। क्यों काढ दी? किमे कारण बतावैगी? मामा, उनने मेरे चरित्र पे उंगली ठाई, मेरी इज्जत पे दाग लगा दिया, मेरे तै बदचलन कह के ना घर तै बाहर काढ दी। फिर वे इल्जाम लाए क्यों? के कर दिया तन्नै? जिस दिन मैं उसकी बाट देखूं थी, मामी, मेरा ब्याह था, विशाल आण कोनी पाया और विशाल पवन जी का दोस्त निकला, वो उड़ै आ गया। उसने मेरे साथ जबरदस्ती करने की कोशिश करी और जब मैंने वो धमका दिया तो उसने उल्टा इल्जाम मेरे पे लगा दिया। उल्टा इल्जाम लगावेगा, तू सहे। तेरे लखण बढ़िया कोनी, आड़ै थी जब भी न्यूए करया करदी तू। तू कितने झूठ बोलैगी, कितने गिरेगी और? म्हारी नजरां तै भी गिरगी तू। आड़ै के ले आई है? किते कुआं जोहड़ टोह लेंदी, मर जा रे, कट जा रांतरी, सारी उम्र काट दी हमने तो। बस कर मामी, बस कर। मन्ने थारा सारा की जरूरत है। मैं पाक पवित्र हूँ। तू समझ तो सही अपनी भाणजी ने। मैं कित जाऊंगी? मेरे माँ बाप तो सै कोनी, थारे धोरै ना आऊं तो और कित जाऊं? सही रह्या, तेरे माँ बाप ये दिन देखण तै पहले मर गए। जो लुगाई अपणे यार नै अपणे घर ना बुला सकै है, वा पाक पवित्र पा सकै है के? कोनी इतनी दूध की धोए होड़ी तू, लिकड़ जा मेरे घर तै, शकल ना दिखाओ मन्नै। दिव्या, मन्नै शर्म आवै है तेरे ती बाण कहंदे। मेरा तो जी इसा करै है, इस हाथ नै कटवा ल्यूं, जिस कलाई पे तन्नै राखी बांधी थी। तन्नै शर्म कोनी आई के उस देवता बरगा आदमी ती धोखा देंदे हाण? अरे उसकी जिंदगी में तो पहले अंधेरा था, अर तन्नै उसका भी नाजायज फायदा ठाया। बेबे, मन्नै हर टाइम तेरा साथ दिया, लेकिन आज मन्नै एहसास हो है कि मैं गलत था। आज मन्नै मजबूर ना करै तेरे धक्के मारण पे। चुपचाप चली जा, तेरे आंख्यां में शर्म है तो। बेटा, थमनै साथ दिया ना, जब या सिर पर चढ़गी घणी, तेरा बाप गया, अक ले छोरी का बेरा लियाऊं मैं जा कै नै, इसती बेरा के बोली, न्यू बोली, मैं तन्नै जाणदी कोन्या, चल्या जा आड़ै तै। किते कुआं जोहड़ पा जा नै, तो डूब के मर जाइए, दोबारा शकल ना दिखाइए हमनै। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। बेटा, आज तेरी आँख आ गई। सब तै पहला किसनै देखणा चाहो है? मैं तो उस देवी के दर्शन करना चाहूँ हूँ, जिसने मेरी दासी बन के सेवा करी। ठीक सै बेटा। आराम आराम तै आँख खोलिए। आप सो के वो जो गूंगे हो, भगवान नै आप ती जबान भी कोन दी। आपने करी मेरी सेवा, बहुत बहुत धन्यवाद। अब मेरे ती आँख किसने दी है? दासी कोन्या या, या तो आपकी पत्नी है, जिसकी इज्जत पर दाग ला कै नै आपनै घर तै काढ दिया था। या पवित्र है ना, खुद मेरे दोस्त नै बताई थी अक या चरित्रहीन है, चरित्रहीन। झूठ सै या बात है। जिसने इसके ऊपर इल्जाम लगाए थे, एक बार नजर उठा के देख कि उसका क्या हाल हो रहा है। विशाल। पवन। तेरी आंख्यां कै पट्टी? हाँ। इसका मतलब ये आंख तन्नै दी है मेरे ती? हाँ पवन। अरे तन्नै यो के करया? मेरी जिंदगी में तू उजाला ल्या दिया, अर खुद की जिंदगी में अंधेरा अपना लिया। इसनै पश्चाताप करया है, इसके कुकर्मां की सजा मिल गई इसनै। हाँ पवन भाई, गुंजन बिल्कुल सही कहवै है। दिव्या भाभी बिल्कुल पाक और पवित्र है, उसकी कोई गलती कोनी। मन्नै तेरे ती उस दिन सारी झूठ बोली थी, सारी गलती मेरी थी। मन्नै दिव्या की इज्जत पै हाथ फेरण की कोशिश करी थी भाई, और वे नींद की गोली भी मन्नै ही दी थी। अच्छा रे। मैं सच में गलत हूँ भाई, मन्नै सारी लड़की बस यूज करी है। उनकी इज्जत के गेल सिर्फ खेल्या हूँ मैं। और भगवान ने शायद मेरे बुरे कर्मां की सजा दी है, जो मेरी दोनों किडनी खराब होगी। वो तो शुक्र है भगवान का कि मन्ने दिव्या मिल गई और मन्ने उस पश्चाताप करण का एक मौका मांग्या। मन्ने मेरे नेत्र तेरे ते दे दिए। मेरी जिंदगी तो पवन भाई सिर्फ 2-4 दिन की रह रही है, तो तेरी जिंदगी में तो उजाला हो गया ना। और हो सके तो मन्ने माफ कर दे पवन भाई, दिव्या की कोई गलती कोनी। बस विशाल, तू डट जा। तेरी सीता वर्गी भाभी है ना, मन्ने घर तै काढ के बहुत गलत करया था। मन्ने माफ कर दे। ना जी, आप हाथ ना जोड़ो, यो तो मेरा सौभाग्य है कि मन्ने आपकी सेवा करण का मौका मिल्या और आज आप देख सको हो। बेटी, मन्ने भी माफ कर दे। हमने के के अत्याचार कोनी करे तेरे पे, के के कोनी कह्या, घर तै काढी। अरे मामा था मैं, बुरे वक्त में मन्ने तेरा सहारा बनना चाहिए था, अर हमने के करया, धक्के मारे तेरे। हो सके तो हमने भी माफ कर दे बेटी। ना मामा जी। और गुंजन, मैं तेरा किस तरह शुक्रिया करूं? शुक्रिया अदा की जरूरत कोनी। जिद मैं टूट के न बेसहारा न जमा नू जा रहा था, अक मर सकूं था, उस टाइम ते तन्ने मेरे ती सहारा दिया। बेरा सहारा क्यों दिया? क्योंकि आप एक सच्चे इंसान हो। सच्चे इंसान की समाज ने भी और इस परिवार ने भी, सब ने जरूरत रहे है। हर एक बात बताओ, आपका कोई कसूर कोनी। ये तो जब नीली छतरी आला अपनी छतरी ने घुमावे ना, तो इंसान बेरा ना कित ते कित पहुंच जा है। थोड़ा बहुत कष्ट आपने सह लिया, इब आपकी जिंदगी में खुशी ही खुशी आ गई। अरे मैं भी चलूँ। ना गुंजन, जाओ ना, पहले देखणे समझा द्यां। हाँ। राम राम जी, वीडियो थामने देख ली होगी, और हम तो हर वीडियो में कहां हां कि उम्मीद करांगे थारे समझ में आ गई होगी। देख, हम इतनी मेहनत करां हां जी तोड़, हर टॉपिक ने बार बार घुमा के, मतलब इंटरेस्ट भी डालां हां और एक सामाजिक हर बात नाटक के जरिए आप तक पहुंचाने की कोशिश करां हां। किस तरह? देखो, मैं भगवान की भक्ति करया करता और सही था ना, तो मेरी आंख उल्टी आ गई। और जो मैं था ना, वो कौन हो गया? जो गलत था। यो पट्टी बांधी खड़्या, वैसी पट्टी तो नकली बांध रखी है। तो कोई नाटक ठा लो, कोई फिल्म ठा लो, कोई भी सीरीज ठा लो, मतलब चीज दो ही रहेंगी, एक सच्चाई और एक झूठ, और जो एक पाप और एक पुण्य। पुण्य। इसी तरह सच्चाई की राह पर चलोगे तो भगवान आपकी जरूर सुनेगा। गुंजन जी कुछ कहना चाह रही थी, बताओ। मैं तो बस नू कहना चाहूँ थी कि हम गलत करांगे ना, तो देर ना सवेर, थोड़े दिन पाछे म्हारा आगे जरूर आओगा। तो बस ना तो किसी की आत्मा दुखाओ, ना दिल दुखाओ, और बढ़िया ढाल अपना घर ना बसाओ। और मेरी पट्टी भी खोल दो भाई। पट्टी इसकी खोल दो। साथ में जय हरियाणा, जय भारत। जय श्री श्याम।